रूमीअ जी ओताक कालम सणाई मींहं जी कई सोन। हर शइ पंहिंजी मौसम में सुहे थी। जवानी जी जोत जा जलवा ऐं जुलूस बि जवानी जी जोभन सां आहिनि। यारियूं ऐं यारानियूं बि यारनि सां। बाक़ी मुंद खरी जा ख्वार खरियल खट मिठड़ा खाइण में बि खारा। चखण में चपन ते चढ़ंदे ई अहसास ॾियारीनि त मुंद चढ़ी वई आहे। खिज़ा में बहार जी बू किथां था ॻोल्हियो। हर का ॻाल्हि वक़्त ते वणंदी आहे। राति जूं रिहाणियूं ॾींहं में ॾुखियूं लॻंदियूं ऐं ॾींहं जा कम राति जी निंड फिटाईंदा। बग़ैर ॾाठनि जे रईस ॾातनि खान सुकल गोश्त खाए त भला कीअं खाए। तॾहिं त चवंदा आहिनि जवानीअ जी इबादत सोन कमाइण आहे। पोढ़ा त वेचारा सभु आसरा लाहे पोइ हर हंधि टपड़ टेड़े सिवाय अलाह साईं जे ॿिया सभु दरवाज़ा बंदि ॾिसी पलटंदा आहिनि। पर वक़्त सर खेती बि अनाज ॾे। दरवेश जूं ॻाल्हियूं अहिड़ियूं दिलि सां लॻियूं जो दिलि पई चए त रूमीअ जी ओताक ते हर रोज़ अचिजे। वेही उञ उझाइजे। वहमनि विसवसनि खां जान छॾाइजे। दम दिलासा दिलि खे ॾेई दिलबर जे दालान में आणिजे त ख़यालनि में दर्शन थींदा रहनि। अॼु बि जॾहिं मौसमी मींहं जा मज़ा वठण बाद, लुत्फ़ वारियूं हवाऊं खाइण बाद, सैर सपाटा करण खां फ़ारिग़ थियण बाद जॾहिं घर ॾांहुं मोटिबो त घर वारनि जे सवालनि जा जवाब यादि करणा पवंदा। ॿियो वरी जॾहिं फ़ारिग़ वेठल महांगाई जा सतायल मच्छर जॾहिं नवनि आवाज़नि सां अची सोढ़नि फैशनी कमरनि में लाइट जी गैर मौजूदगी में सार संभाल लहण वेंदा त सभु मज़ा मींहं वारा यादि ई कोन ईंदा। अञा गुसल खाने में वञण जे लाइ अॻिते निकिरबो त हकल ईंदी पाणी कोन्हे। बसि पोइ चप चूपे या वरी ॻणतियूं ई ॻणतियूं या वरी रूमी जूं रिहाणियूं यादि कबियूं ऐं चइबो सच ते हलणु खपे। ईअं ई वाक़ई दुनिया जा मज़ा बि मौसमी आहिनि। वक़्तु वियो त सभु वियो। थोरे टाइम लाइ पंहिंजे घर खे विसारबो। पोइ उते न पाणी मिलंदो न रोशनी खाद खुराक त पोइ जी ॻाल्हि मथां वरी सवालनि जा जवाब। बहितर उहो आहे असली घर लाइ सोचिजे। छो त नेठि असुल घर ॾांहुं मोटणो पवंदो आहे। आधी असर मांझी। सैयद गुलाम हैदर शाह कलंदरी।